तब तो तोहर गाड़ केहू ले सकेला नहीं। तोरा मेहररुआ के लम दंड खींच सकेला। तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया। का हाल बा भाई लोग, हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक हो खब। आ एक बार एगो गाना आइल बा कि घट ना जाई देला से, तो चली ना हमनी देखल जाओ कि लिखे वाला के आ गावे वाला के मेहरारू के देला से घटेला कि ना। मैं क्या करूं, फिर जॉब छोड़ दूं? रुको जरा, देख के तो नइखे लागत बुची की कांचा बा। हमरा तो लागता कि ई कांच कसैली के सुगा ठोड़ मार मार के नु एकर साचा गोड़ देले बा। तू ना पियबू जाए द कौनो बात ना, लेकिन हमें तो अपन पनिया पिया दो कि तहरी पनिया पी के हिमालय पे एकांतवास में जाए वाला बानी। क्या बोला तूने? क्या बोला तूने? क्या बोला तूने? हाँ, ये बात तो एकदम सही कहले लंडपुर नगरी के मुख्यमंत्री कि देला से घटेला ना। तो तू एक बेर दे दे, राइटरवा से को एक बेर दे देवेला, काहे से कि हमरो जिंदगी बानू एल पर हाथ रख के ही कोटता। तोहरा मेहरारू के साड़ी में कबूतर छोड़ो कि अगर देला से केहू ना मरेला आ लेला से अमर ना होला बोला, तो एकर मतलब का कि सबके बांटत रहो। और फिर अगर यही तरह बांटत रही तो एकरा में आ कोठा वाली में का अंतर रह जाई। बात तो सही है। सुना, जब इतना समझदार बाड़े तो जो अपना घर है तनी कह तो इहे बतिया अप्लाई करता। मार चोक दिए भैया जी अब तो। एकर वही जो रहरी के खेत के डार पे लेला से पैदा भइल संतरा सिंह अभी लेता खाली तोहर ओहनिये फड़ले बा। जब रोड के हाईवे बना दिनू तब बुझाई। अब रउआ लोग जरा देखी तो कि ई संतरा सिंह ई चंपक लाल बटला के बारे में, आई राइटरवा जवन बा ई पिंटुआ के बारे में जाके एकरा घरे ले ली। तो लेकिन क्यों? ले ली जाई ले ली, लोग देवेला सब तैयारे बा। जब एकनी के घरे तैयार हो जइहन सो तो हमरो के बता दियो, हमहू आ जाए। तब तक ले तानी इजाजत, मिलत तानी अगले वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय।